अल्लाहु अकबर। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़ज़ूबि अलैहिम वलद्दाल्लीन आमीन। या अय्युहल्लज़ीना आमनू मा लकुम इज़ा क़ील लकुम इंफ़िरू फ़ी सबीलिल्लाहि इस्साक़ल्तुम इलल अर्द अरदीतुम बिल हयातिद दुनिया मिनल आखिरह फमा मताउल हयातिद दुनिया फिल आखिरति इल्ला कलील इल्ला तंफिरू युअज़्ज़िबकुम अज़ाबन अलीमन व यस्तब्दिल कौमन गैरकुम वला तदुर्रूहु शैआ वल्लाहु अला कुल्लि शैइन कदीर इल्ला तंसुरूहु फ़क़द नसरहुल्लाहु इज़ अख़रजहुल्लज़ीन कफ़रू सानिय इस्नैनि इज़ हुमा फ़िल ग़ारि इज़ यक़ूलु लिसाहिबिही ला तहज़न इन्नल्लाह मअना फ़अंज़लल्लाहु सकीनतहु अलैहि व अय्यदहु बिजुनूदिन लम तरौहा वजअल कलिमतल्लज़ीन कफ़रुस्सुफ़्ला व कलिमतुल्लाहि हियल उलिया वल्लाहु अज़ीज़ुन हकीम। इन्फ़िरू ख़िफ़ाफ़न व थिक़ालन वजाहिदू बिअम्वालिकुम व अन्फ़ुसिकुम फ़ी सबीलिल्लाह ज़ालिकुम खैरुल लकुम इन कुन्तुम तालमून। लौ कान अरदन करीबन व सफ़रन क़ासिदन लत्तबऊक वलाकिन बअुदत अलैहिमुश्शुक्का वसयहलिफून बिल्लाहि लौ इस्ततअना लखरजना मअकुम युहलिकून अन्फुसहुम वल्लाहु यअलमु इन्नहुम लकाज़िबून। अफ़ल्लाहु अन्क लिमा अज़िनत लहुम हत्ता यतबय्यन लकल्लज़ीन सदक़ू व तअलमल काज़िबीन। ला यस्तअज़िनुक अल्लज़ीन युअ्मिनून बिल्लाहि वल यौमिल आखिरि अन युजाहिदू बिअम्वालिहिम व अन्फुसिहिम वल्लाहु अलीमुम बिल मुत्तक़ीन। इन्नमा यस्तअज़िनुक अल्लज़ीन ला युअ्मिनून बिल्लाहि वल यौमिल आखिरि वरताबत कुलूबुहुम फहुम फी रैबिहिम यतरद्ददून। वलौ अरादुल खुरूज लअद्दू लहू उद्दतन वलाकिन करिहल्लाहुम बिआसहुम फसब्बतहुम वक़ील उक़ऊदू मअल क़ाዒदीन। लौ खरजू फ़ीकुम मा ज़ादूकुम इल्ला ख़बालन वला औदअू ख़िलालकुम यबग़ूनकुमुल फ़ित्नह वफ़ीकुम सम्माऊन लहुम वल्लाहु अलीमुम बिज़्ज़ालिमीन। लक़द इब्तग़वुल फ़ितनत मिन क़ब्लु वक़ल्लबू लकल उमूर हत्ता जाअल हक़्क़ु व ज़हर अम्रुल्लाहि व हुम कारिहून। वमिनहुम मन यक़ूलु उज़ल्ली वला तफ़्तिन्नी अला फ़िल फ़ितनति सक़तू व इन्न जहन्नम लमुहीततुम बिल काफ़िरीन। इन तुसिबका हसनतुन तसुअहुम व इन तुसिबका मुसीबतुन यक़ूलू क़द अख़ज़ना अम्रना मिन क़ब्लु व यतवल्लौ व हुम फ़रिहून। क़ुल लन युसीबना इल्ला मा कतबल्लाहु लना हुवा मौलाना व अलल्लाहि फ़ल्यतवक्कलिल मुअ्मिनून। क़ुल हल तरब्बसून बिना इल्ला इहदल हुस्नयैन व नहनु नतरब्बसु बिकुम अन युसीबकुमुल्लाहु बिअज़ाबिन मिन इंदिही
بعذاب من عنده أو بأيدينا فتربصوا إنا معكم متربصون قل أنفقوا طوعا أو كرها لن يتقبل منكم إنكم كنتم قوما فاسقين وما منعهم أن تقبل منهم نفقاتهم إلا أنهم كفروا بالله وبرسوله ولا يأتون الصلاة إلا وهم كسالى ولا ينفقون إلا وهم كارهون فلا تعجبك أموالهم ولا أولادهم إنما يريد الله ليعذبهم بها في الحياة الدنيا وتزهق أنفسهم وهم كافرون ويحلفون بالله إنهم لمنكم وما هم منكم ولكنهم قوم يفرقون لو يجدون ملجأ أو مغارات أو مدخلا لولوا إليه وهم يجمحون ومنهم من يلمزك في الصدقات فإن أعطوا منها رضوا وإن لم يعطوا منها إذا هم يسخطون ولو أنهم رضوا ما آتاهم الله ورسوله وقالوا حسبنا الله سيؤتينا الله من فضله ورسوله إنا إلى الله راغبون الله أكبر سمع الله لمن حمده الله أكبر الله أكبر الله أكبر الله أكبر الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد وإياك نستعين اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين آمين إنما الصدقات للفقراء والمساكين والعاملين عليها والمؤلفة قلوبهم وفي الرقاب والغارمين وفي سبيل الله وابن السبيل فريضة من الله والله عليم حكيم ومنهم الذين يؤذون النبي ويقولون هو أذن قل أذن خير لكم يؤمن بالله ويؤمن للمؤمنين ورحمة للذين آمنوا منكم والذين يؤذون رسول الله لهم عذاب أليم يحلفون بالله لكم ليرضوكم والله ورسوله أحق أن يرضوه إن كانوا مؤمنين ألم يعلموا أنه من يعادد الله ورسوله فأن له نار جهنم خالدا فيها ذلك الخزي العظيم يحذر المنافقون أن تنزل عليهم سورة تنبئهم بما في قلوبهم قل استهزئوا
इन्नल्लाह मुखरिजुम मा तहज़रून वलइन सअल्तहुम लयक़ूलुन्ना इन्नमा कुन्ना नख़ूदु व नलअब कुल अबिल्लाहि व आयातिहि व रसूलिहि कुन्तुम तस्तहज़िऊन ला तअतज़िरू क़द कफ़रतुम बअद ईमानिकुम इन नअफ़ु अन ताइफ़तिन मिनकुम नुअज़्ज़िब ताइफ़तन बिअन्नहुम कानू मुजरिमीन। अल्लाहु अकबर। समी अल्लाहु लिमन हमिदा। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। अल्लाह। अल्लाहु अकबर। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल्लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़ज़ूबि अलैहिम वलद्दाल्लीन आमीन। अल मुनाफिकून वल मुनाफिकातु बअदुहुम मिन बअद यअमुरून बिल मुनकरि व यनहौना अनिल मारूफि व यक़बिदूना अयदियहुम नसुल्लाह फनसियहुम इन्नल मुनाफिकीन हुमुल फासिकून वअदल्लाहुल मुनाफिकीन वल मुनाफिकाति वल कुफ्फार नार जहन्नम खालिदीन फीहा हिया हस्बुहुम वलअनहुमुल्लाह वलहुम अज़ाबुम मुकीम। कल्लज़ीन मिन क़ब्लिकुम कानू अशद्द मिनकुम क़ुव्वतन व अक्सर अम्वालन व औलादा फस्तमतऊ बिखलाकिहिम फस्तमतअतुम बिखलाकिकुम कमस्तमतअल्लज़ीन मिन क़ब्लिकुम बिखलाकिहिम व खुद्तुम कल्लज़ी खादू उलाइका हबितत अअमालुहुम फिद्दुनिया वल आखिरह व उलाइका हुमुल खासिरून। अलम यअतिहिम नबउल्लज़ीन मिन क़ब्लिहिम क़ौमि नूहिन व आदिन व समूद व कौमि इब्राहीम व अस्हाबि मदियन वल मुअ्तफ़िकात अततहुम रुसुलुहुम बिल बय्यिनात
फमा कान अल्लाहु लियज़्लिमहुम वलाकिन कानू अनफुसहुम यज़्लिमून वल्मुमिनून वल्मुमिनातु बअदुहुम औलियाउ बअद यअमुरून बिलमारूफ वयनहौना अनिल मुनकरि वयुकीमून अस्सलात वयु'तून अज़्ज़कात वयुतीऊन अल्लाह वरसूलह उलाइक सयरहमुहुमुल्लाह इन्नल्लाह अज़ीज़ुन हकीम वअदल्लाहुल मुमिनीन वल मुमिनाति वल कुफ्फार वअदल्लाहुल मुमिनीन वल मुमिनाति जन्नातिन तजरी मिन तहतिहल अन्हारु खालिदीन फीहा जन्नातिन तजरी मिन तहतिहल अन्हारु खालिदीन फीहा व मसाकिन तय्यिबतन फी जन्नाति अदन वरिद्वानुम मिनल्लाहि अकबर ज़ालिका हुवल फौज़ुल अज़ीम या अय्युहन नबिय्यु जाहिदिल कुफ्फार वल मुनाफिकीन वग़्लुज़ अलैहिम वमअवाहुम जहन्नम वबिअसल मसीर यहलिफून बिल्लाहि मा क़ालू वलक़द क़ालू कलिमतल कुफ़्रि वकफ़रू बअद इस्लामिहिम वहम्मू बिमा लम यनालू वमा नक़मू इल्ला अन अग़नाहुमुल्लाहु वरसूलुहु मिन फ़ज़लिहि फ़इन यतूबू यकु खैरन लहुम वइन यतवल्लौ युअज़्ज़िबहुमुल्लाहु अज़ाबन अलीमन फ़िद्दुनिया वल आखिरह वमा लहुम फ़िल अर्दि मिन वलिय्यिन वला नसीर वमिनहुम मन आहदल्लाह लइन आताना मिन फ़ज़लिहि लनस्सद्दक़न्न वलनकूनन्न मिनस्सालिहीन फलम्मा आताहुम मिन फ़ज़लिहि बख़िलू बिही वतवल्लौ वहुम मुअरिदून फ़अअक़बहुम निफ़ाक़न फ़ी क़ुलूबिहिम इला यौमि यल्क़ौनहु बिमा अख़लफ़ुल्लाह मा वअदूहु व बिमा कानू यकज़िबून अलम यअलमू अन्नल्लाह यअलमु सिर्रहुम व नजवाहुम व अन्नल्लाह अल्लामुल ग़ुयूब الذين يلمزون المتطوعين من المؤمنين في الصدقات والذين لا يجدون إلا جهدهم فيسخرون منهم سخر الله منهم ولهم عذاب أليم استغفر لهم أو لا تستغفر لهم إن تستغفر لهم 70 مرة فلن يغفر الله لهم ذلك بأنهم كفروا بالله ورسوله والله لا يهدي القوم الفاسقين الله أكبر سمع الله لمن حمده الله أكبر الله أكبر الله أكبر الله أكبر الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد وإياك نستعين اهدنا الصراط المستقيم
صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين آمين. فرح المخلفون بمقعدهم خلاف رسول الله وكرهوا أن يجاهدوا بأموالهم وأنفسهم في سبيل الله وقالوا لا تنفروا في الحر قل نار جهنم أشد حرا لو كانوا يفقهون فليضحكوا قليلا وليبكوا كثيرا جزاء بما كانوا يكسبون فإن رجعك الله إلى طائفة منهم فاستأذنوك للخروج فقل لن تخرجوا معي أبدا ولن تقاتلوا معي عدوا إنكم رضيتم بالقعود أول مرة فاقعدوا مع الخالفين ولا تصل على أحد منهم مات أبدا ولا تقم على قبره إنهم كفروا بالله ورسوله وماتوا وهم فاسقون ولا تعجبك أموالهم وأولادهم إنما يريد الله أن يعذبهم بها في الدنيا وتزهق أنفسهم وهم كافرون وإذا أنزلت سورة أن آمنوا بالله وجاهدوا مع رسوله استأذنك أولي الطول منهم وقالوا ذرنا نكن مع القاعدين رضوا بأن يكونوا مع الخوالف وطبع على قلوبهم فهم لا يفقهون لكن الرسول والذين آمنوا معه جاهدوا بأموالهم وأنفسهم وأولئك لهم الخيرات وأولئك هم المفلحون أعد الله لهم جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها ذلك الفوز العظيم وجاء المعذرون من الأعراب ليؤذن لهم وقعد الذين كذبوا الله ورسوله سيصيب الذين كفروا منهم عذاب أليم ليس على الضعفاء ولا على المرضى ولا على الذين لا يجدون ما ينفقون حرج إذا نصحوا لله ورسوله ما على المحسنين من سبيل والله غفور رحيم ولا على الذين إذا ما أتوك لتحملهم قلت لا أجد ما أحملكم عليه تولوا وأعينهم تفيض من الدمع حزنا ألا يجدوا ما ينفقون إنما السبيل على الذين يستأذنونك وهم أغنياء رضوا بأن يكونوا مع الخوالف وطبع الله على قلوبهم فهم لا يعلمون. الله أكبر. سمع الله لمن حمده. الله أكبر. الله أكبر. الله أكبر. الله أكبر.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। अल्लाह।